ओ सौरभ भैया एक चीज कहब भगवान से प्रार्थना परमेश्वर नाथ से प्रार्थना। आज इतना लोग के उपस्थिति है जब भइल बा तब इरा और लाल जैसे आज पूरे भारत वर्ष में तहलका मचा के रखले बाड़े। भगवान के आशीर्वाद रहो रोशन राज प्रदुमन परदेसी समेत पूरा भोजपुरी इंडस्ट्री के इहे इच्छा बा इहे अभिलाषा बा का भाव हो अरे इहे आशीष बावे इहे आशीष बाटे आई है रमनवा जुग जुग जी असरौरा गोदिया के लनवा होगा जुग जुग जी असरौरा गोदिया के लनवा होगा। रमेश रमेश इहे आशीष बाटे इहे आशीष बाटे इहे रमनवा जुग जुग जी असरौरा गोदिया के लनवा होला जुग जुग जी जुग जुग जी असरौरा गोदिया के लनवा होला असरौरा गोदिया के लनवा साचे कहीं से हमारे साचे कहीं आंगन में आइल बहार बबुआ आंगन में आइल बहार बबुआ बेजू होला बेजू ये इच्छा अभिलाषा बा। अरे धन्यवाद अनेकों अनेकों रुपया पुरस्कार सोना चांदी सब एजा अनगा बिना देखले लुटावल जा रहा है। रंजीत जी देव साई फिल्म अरुण सरगम जी एक को सोना के सिक्का मिला सोना के सिक्का पुरस्कार दिले बानी आशीर्वाद स्वरूप कलाकार के और आर्यन के आशीर्वाद हेतु और बा कि दिन हो के दो गुना चौगुना हो के रातिया दिन हो के दो गुना चौगुना हो के रातिया चांद जस चमकत रहे बबुआ के सुरतिया चांद जस चमकत रहे बबुआ के सुरतिया दिन हो के दो गुना चौगुना हो के रातिया चांद जस चमकत रहे आर्यन के सुरतिया। अभी अभी मंच पे उपस्थित हमारे भाई अखिलेश जी ये हमारा जिला छपरा के धरती से चल के आइल बारन आर्यन के आशीर्वाद और प्यार के बदौलत और जो कि हर साल कलाकार के क्रिकेट मैच करावे लोग 27 जनवरी सुतिहार फील्ड छपरा जिला के मैदान में हर साल कलाकार के मैच होला। जबकि ए बार के कप्तान रोशन राज रहले हैं और विपक्षी कप्तान मसूरी मेल यादव जी जो कि आप सबके भाई रोशन राज भारी एकदम 12 ओवर के मैच रहे 200 स्कोर 10 ओवर में चेंज कर कंपनी के जीत गई। क्या बात है ये दबदबा तीन होके दो गुना चौगुना होके रतिया रतिया चांद जस चमकत रहे बबुआ के सुरतिया सुरतिया अन्न धन लुटावल जाता अन्न धन लुटावल जाता खोल के खजानवा जुग जुग जी असरौरा गोदिया के ललनवा होला जुग जुग जी असरौरा गोदिया के ललनवा आ जुग जुग जी असरौरा गोदिया के ललनवा होला जुग जुग जी असरौरा गोदिया के ललनवा होला।
बहुत कलाकार लोग बारन खुशी कक्कर जी गई हन। धन्यवाद। मोनू अलबेला जी बारन समय के